हेलो दोस्तों, जय श्री कृष्णा, राधे राधे। मैं हूं आपकी सरिता देवी। स्वागत करती हूं आप सभी का अपने यूट्यूब चैनल पर। तो दोस्तों, आज मैं लेकर आई हूं आप सबके बीच कहरवा नाच गीत। आइए सुनिए, कैसा लगा प्यारा सा कमेंट करके ज़रूर बताइएगा। मोरा पातरा वाला मुआ कमाल कैले बा, मोरा पातरा वाला मुआ कमाल कैले बा, कमाल कैले बा हो कमाल कैले बा, मोरा पातरा वाला मुआ कमाल कैले बा, मोरा पातरा वाला मुआ कमाल कैले बा। पहिले खियावत रहिले रूखी सूखी रोटिया, पहिले खियावत रहिले रूखी सूखी रोटिया, रूखी सूखी रोटिया हो रूखी सूखी रोटिया, रूखी सूखी रोटिया हो रूखी सूखी रोटिया। अरे अब तो पूड़ी कचौरी तैयार कैले बा, मोरा पातरा वाला मुआ कमाल कैले बा, मोरा पातरा वाला मुआ कमाल कैले बा, कमाल कैले बा हो कमाल कैले बा, मोरा पातरा वाला मुआ कमाल कैले बा, मोरा पातरा वाला मुआ कमाल कैले बा, मोरा पातरा वाला मुआ कमाल कैले बा। पहिले पहिरावत रहिले फाटा ही लुगारिया, पहिले पहिरावत रहिले फाटा ही लुगारिया, फाटा ही लुगारिया हो फाटा ही लुगारिया, फाटा ही लुगारिया हो फाटा ही लुगारिया। अरे अब तो नाग जाड़ी साड़िया तैयार कैले बा, मोरा पातरा वाला मुआ निहाल कैले बा, मोरा पातरा वाला मुआ निहाल कैले बा, मोरा पातरा वाला मुआ कमाल कैले बा, मोरा पातरा वाला मुआ कमाल कैले बा, कमाल कैले बा हो कमाल कैले बा, मोरा पातरा वाला मुआ कमाल कैले बा, मोरा पातरा वाला मुआ कमाल कैले बा। पहिले रखत रहिले टूटाई जो पड़िया, पहिले रखत रहिले टूटाई जो पड़िया, टूटा ही झोपड़िया हो टूटा ही झोपड़िया, टूटा ही झोपड़िया हो टूटा ही झोपड़िया। अरे अब तो वाली साल बांगला तैयार कैले बा, मोरा पातरा वाला मुआ निहाल कैले बा, मोरा पातरा वाला मुआ निहाल कैले बा, मोरा पातरा वाला मुआ कमाल कैले बा, मोरा पातरा वाला मुआ कमाल कैले बा, कमाल कैले बा हो कमाल कैले बा, मोरा पातरा वाला मुआ कमाल कैले बा, मोरा पातरा वाला मुआ कमाल कैले बा।